एक और बीएसएफ, सीआईएसएफ का एस्पायरेंट जो कैंडिडेट है, वो बीमार पड़ गया है। पिछले लगभग 2 महीने से ये लोग प्रदर्शन कर रहे हैं और आपने देखा होगा कि एस्पायरेंट्स जो हैं, बीच में बीमार पड़ रहे हैं। लेकिन एक और, इस समय हम आपको बताएं कि एक और एस्पायरेंट जो है, वो बीमार पड़ गया यहाँ पर। और ये यहाँ पर इनसे पूछेंगे, ये इसको आप क्यों नहीं लेके जा रहे हो डॉक्टर के पास? लेना सर, केह् लेआ जाचै? बच्चे, पैहा बी चाहिदा निं कोई। पैसे दो नहीं है? हां, कुत्थों लैने पैसे? डीसी दे बच्चे थोड़ी ऐ, एह् ते आखी ओड़दे न फंडिंग होआ दी, फंडिंग कुत्थों होआ दी? हां, हां। ओह्दी ओह् हालत ऐ, ओह् रातीं दा बमार ऐ, हून आदा निं ऐ। ओह् जेह्ड़ी ऐ ही मैडिसन, उसी आनियै दित्ती दी, ओह् खत्म होई गेई। कुत्थों आने? कोई डीसी थोड़ी लग्गे दे आं। नहीं ते कोई नहीं आया लीडर भाजपा दा एह्कड़ी साइड? ओए बत्ती, इं'दी वीडियो, इं'दियां ओह् कढाओ ना अंदरों, रिकार्डिंगां कढाओ, दिक्खो एह् बत्तियां बंद करियै नस्सा दे न इत्थूं। वे अस एह् डाकू थोड़ी आं जां आतंकवादी थोड़ी आं असें, असें AK-47 लेती दियां जां पत्थर रक्खे, स्टोन पैल्टरां जेह्ड़े इ'नेंगी पत्थर मारने अस। एह् रातीं बत्ती बंद करियै ते 15-15 पुलसी लाइयै लंघदे न। नहीं ते हून ते भाजपा दा कार्यालय इत्थूं लभदा बी है नहीं, लीडर अगर उत्थूं जान दी ते है नहीं, नजर पौंदी ऐ, तुस छप्पियै बैठे। अस ते उत्थै जन्ने आं ना, तां बी निं दिखदे। चली जंदे ओ? में आखेआ वीडियो रिकार्डिंग अंदरूं दिक्खो तुस। जरूरत ही निं कोई, अस कोई गल्ल निं अपने कोल करदे। तुस वीडियो रिकार्डिंग कढाओ इं'दे आफिस चों ते जनता गी दस्सो, फिर जनता गी पता लग्गै भी एह् केह् करदे न। ओह् बच्चे दी कंडीशन किन्नी माड़ी ऐ, केह् आखग ओह् बच्चा? केह् अगर उसी कुछ होई गेआ ते मां प्यो बी केह् जवाब देगे मां प्यो गी? कोई उ'नें फोन निं कीता घरै आह्लें गी, केह् हाल ऐ जागतै दा? केह् आखै बेचारा? घरै आह्ले आखदे बापस आ जाओ, आखदा नेईं, में हक लेइयै जाना। इं'दे कन्नै बी जूं निं रेंगदी। इ'नें समझ निं लगदा कोई बच्चा बमार होए दा ऐ। वोट लैने होंदे, चुल्लियों निं उठदे। ओह् माता भैन सब फिर ओह् कट्ठे होंदे न, हून निं इ'नें लब्भा दा। इंसान दा बच्चा, जानवर थोह्ड़ा, जानवर कोल बी बदतर व्यवहार करा दे तुस। अज्ज 2 म्हीने होई, 2 म्हीने कोल ज्यादा होई गेआ सानूं। किहो जेहा बर्ताव करा दे तुस बच्चें कन्नै? बच्चे केह् आखनगे? इ'नें निं पता लगदा कि बच्चे न। रविंदर रैना साहब नहीं आए एह्कड़ी साइड? केह् लैन आना उ'नें? कोई राशन पानी दा इंतजाम इक दिन कीता हो कोई? ओह् वास्ता रब्ब दा, जेह्ड़ा ऐ हा ओह् बी चुक्कियै लेई गे। लेई गे? ओह् लेई गे, ओह् बी निं बापस थ्होआ अजें तक्कर। देना ते छड्डो, जेह्ड़ा लेइयै गे ओह् बी निं दित्ता बापस। अच्छा। ओह् बी पता निं कुत्थै इ'नें। खैर, में आखना जे तुं'दे कोल नेईं ऐ ते अस पिंडू थोह्ड़े थोह्ड़े ग्राही आन्ने आं ते अस तुं'दे बास्तै लंगर लाई ओड़ने जे तुं'दे कोल नेईं ऐ, जे तुस बापस नेईं देई सकदे। नेईं, हून रोटी पानी दा इंतजाम कि'यां होआ दा थुआढ़ा? होई जंदा कदें, जि'यां सवेरे नेईं खाद्धी दी, शामीं आई जानी कुतों ना कुतों। इक दो टाइम जे कदें इक दिन, कदें दो टाइम, कदें इक दिन, कदें दो टाइम, सोसाइटी जिसलै बी देआ ते उसलै सोसाइटी कराई दी प्रोवाइड बेचारी। इत्थै रातीं ठंड लगदी तुसें? लगदी ऐ महाराज, पर केह् करना, मच्छर बी होंदा ऐ। केह् करना, केह् करी सकने आं इत्थै? इक टैंट लाया हा, ओह् पुट्टियै लेई गे, ओह् बी निं बापस दित्ता। इ'नें भाजपा आह्ले पुट्टेआ? इ'नें पुलिस कोला पुटाया, आपे थोह्ड़ी पुट्टना हा। अच्छा। इ'नें पुलिस दा बल प्रयोग कीता। जानवर कोला बदतर हालात च लेता सानूं, जेल्लै चुक्कियै लेता इ'नें। पुलिस ने डिटेन कीता, इ'यां थोह्ड़ी कीता हा। नेईं ते जानवरें कन्नै व्यवहार निं होंदा। गुस्सा ते औंदा गै, फिर मतलब इंसानियत होनी चाहिदी बंदे दे अंदर। अगर उस बच्चे गी कुछ होई गेआ ते जिम्मेवार होनगे? डोडेआं चली आए दा बच्चा। नेईं, हून तुसें निं लग्गा करदा कि हून तुस गल्ल समझी गेदे ओ, है निं होना कम्म, ते तुस बैठियै इत्थै केह् करगे ओ? जाओ घर। तुस आखा 10 दिन दा टाइम दित्ता ऐ, 10 दिन दे बाद अस डोर टू डोर कैंपेन शुरू करगे, ओह् बी तुसें शुरू निं कीती ऐ। अजें 10 दिन निं ना होए। अजें निं होए? अजें निं होए। जिसलै होंदे ना, फिर इ'नें दस्सने अस। त्यारी ऐ, फिर इत्थूं तुस निकलने आह्ले ओ? नेईं, इत्थूं निं जाना, इत्थूं निं उट्ठना। साढ़े चों पंज बंदे जानगे जां चार बंदे जानगे, जगह जगह कैंपेनिंग होएगी, मुहिम चलाई जाएगी, पंचायत डोर टू डोर। होएआ, पैह्लें असें कालेज चों स्टार्ट करनी ऐ, यूथ कन्नै जोड़ना ऐ। कालेज तों स्टार्ट करियै फिर अगला स्टैप दिक्खेआ जाएगा, जिसलै डोर टू डोर कैंपेनिंग करांगे। पर इ'नेंगी दसगे ना कि इ'नें झूठा वादा कीता क्यों? अच्छा। अगर तुस पूरा नहीं कर सकदे, तुसें क्यों आखेआ कि मेरे बोझे 2000 वैकेंसी ऐ? साढ़ी गलती, असें मन्नेआ, अस रिटन च नेईं लेई सके, लेकिन तुसें ते वादा कीता ना, तुस पीएमओ दी कुर्सी पर बैठे दे हो, तुं'दे आखने पर 3300 बच्चे दा मैडिकल होए दा, कि'यां होई गेआ? मजाक ऐ? अज्ज 3300 दा कराया तुसें डीडीसी इलैक्शन दे जित्तने बास्तै, कल तुस 33,000 दा कराई ओड़गे ओ, फिर उं'दा फ्यूचर स्पाइल, फिर ओह् धरने मारनगे इत्थै। और इं'दे लीडरें दा स्टेटमेंट दिक्खो, आखदे, धरने लाइयै नौकरी निं मिलदियां। अस धरने लाइयै नौकरी निं लै दे, हक्क मंगा दे अपना। तुसें पता होना चाहिदा, अगर नेईं ऐ इन्फॉर्मेशन कंप्लीट ते साढ़े कोल आओ, अस कंप्लीट इन्फॉर्मेशन दिन्ने आं तुसेंगी। पर फिर बी में हत्थ जोड़ियै सारें गी रिक्वेस्ट करना कि स्टेटमेंट नेईं देआ करो प्लीज। उप्परों इल्जाम दिक्खो, सानूं फंडिंग होआ दी, उसी फंडिंग होआ दी ऐ। अगर ओह् फंडिंग होंदी ते इत्थै सौंदा, इस कंडीशन च सौंदा ओह्? बमार ऐ, ओह्दे कोल दवाई लैने जोगे पैसे निं हैन। और एह् आखा दे न फंडिंग होआ दी ऐ। कौन करा दा फंडिंग? तुस आएओ, तुस आपे निं आए, तुस दूए दा इल्जाम लाई जा दे ओ। तुसें ते पार्टियां बदली लैनियां, एह् कुत्थै जान गे? पार्टी थोह्ड़ी बदलनी, इ'नें उ'ऐ वर्दी थ्होनी जेह्ड़ी देनी सरकार ने। केह् करग बच्चा लास्ट, केह् चांह्दा तुं'दे कोल? कोई दफ्तरी ओह् थोह्ड़ी मंगा दा तुं'दे कोल कि असें बड्डी पोस्ट पर बैठना, तुसें कल आईपीएस ऑफिसर दियां बधाई ओड़ियां वैकेंसियां, ते इं'दियां वैकेंसियां बधाना तुं'दे हत्थ निं ऐ, ओह् तुसें बधाई ओड़ियां। एह् होई सकदा इं'दे हत्थ नेईं होए, गलती कन्नै मूंह चा निकली जाए, हून माफ करी ओड़ो इ'नेंगी। नेईं जनाब, हत्थ च इं'दे सब कुछ ऐ, इलैक्शन निं ऐ। अच्छा, इलैक्शन। हां, बड्डी गल्ल जेह्ड़ी ऐ ना, इलैक्शन निं ऐ। बंगाल च चला दी, उत्थै देआ दे न 75-75 ज्हार, 75-75 लक्ख। दे दे न? हां, उद्धर देआ दे न, ते में उ'नें बी आखना, रिक्वेस्ट करना कि ध्यान से, जैसे हमारे साथ हुआ ना, वैसे आपके साथ भी होगा। और यूथ गी ते स्पैशली रिक्वेस्ट करना कि साढ़े कन्नै इक बरतै, तुं'दे कन्नै 21 बरतनगियां। इं'दे ख्याली पुलाऽ जेह्ड़े पका दे न, उं'दे च निं र'वो। और रेही गल्ल रविंदर रैना हुंदी, इ'नें केह् आखना, एह् नेईं तुस कराई सकदे, कोई गल्ल निं, सानूं पता तुं'दे हत्थ बस गल्ल निं ऐ, लेकिन इंसानियत नाते फर्ज ते है ना, जेह्ड़े बच्चे बैठे दे, उ'नें ते कुछ प्रोवाइड कराचै। नेईं, रैना साहब कन्नै ते इन्नी हारी गल्ल अस दिक्खी ऐ कि जेह्ड़ी असें समझ आई ऐ, लोक नराज बी होंदे न ते प्यार बी उ'नें गै करदे न। और उम्मीद बी उं'दे कोला गै ऐ कि कुछ ना कुछ करान। सर, उं'दी इक चीज अच्छी बी ऐ, आंदे ते हैन, फेस ते करदे न, एह् फेस गै निं करदे, ना एमपी साहब ना एह्। ओह् जे झूठे न, सच्चे न, जे ओह् फेस करदे न, एह् ते फेस बी निं करदे। ओह् बक्खरी गल्ल ऐ कि साढ़ा समान चकाई ओड़ेआ उ'नें। नेईं, उ'नें अपना पक्ष बिल्कुल क्लियर कीता ऐ, थुआढ़ी गल्ल बी कराई डाक्टर साहब कन्नै, कराई कि नेईं? जिन्ना क उं'दा बनदा हा ना, इन्ना उ'नें करी ओड़ेआ। जिन्ना उं'दे कोल ऐ हा, इन्ना करी ओड़ेआ। अगला हून जेह्ड़ा कम्म ऐ, ओह् एमपी साहब हुंदा, पीएमओ साहब हुंदा ऐ। पर एह् जेह्ड़ा इ'नें साढ़े कन्नै कीता, ओह् इं'दा नेईं बनदा। अस रिक्वेस्ट करने आं, मेरी अशोक कौल जी हुंदे अग्गें रिक्वेस्ट ऐ, सर, प्लीज इस मुद्दे अ'ल्ल ध्यान देओ, नेईं अपनियां जड़ां बढ़ाओ, इस ख्याल च नेईं र'वो। जनता अगर बठालना जानदी ऐ ना, तुआरना बी जानदी ऐ। इस करियै तुसें रिक्वेस्ट ऐ कि साढ़ी गल्ल उप्पर पजाई जा। और लेफ्टिनेंट गवर्नर साहब जी हुंदे अग्गें अपील ऐ, सर, प्लीज साढ़ी गल्ल गी अग्गें पजाओ राष्ट्रपति तक, ताकि साढ़ा मुद्दा साल्व हो। एमपी साहब ने जेह्ड़ा बोलेआ, अद्धी दूरी बोलियै ते आई गे, उ'नें बी कंप्लीट इन्फॉर्मेशन है निं। केह् आखी सकने आं, उ'नें आपे होनी चाहिदी ऐ एमपी दी सीट उप्पर। नेईं, राजनीति बी नांऽ दी इक चीज ऐ कि राजनीति करना छोड़ी ओड़न। नेईं करना, असें कौन ठाकेआ? हर इक चीज करना जरूरी ऐ, जो चीज संसार च बनी दी ऐ, ओह्दा करना जरूरी ऐ। नेईं, इन्फॉर्मेशन फिर होनी उं'दे कोल, लेकिन थोह्ड़ी राजनीति। होई सकदा ऐ, इस चीज दी सानूं कंप्लीट इन्फॉर्मेशन है निं। अस ते इ'यै आखी सकने आं तुसें कि कंप्लीट इन्फॉर्मेशन नेईं, तुस मिसलीड करा दे ओ। अस ते इ'यै आखी सकने आं, लेकिन उ'नें पता होना चाहिदा ना। उं'दी एह् लाके दे गै बंदे न, उं'दे एरिये दे गै बंदे न। और नेईं बी हैन ते इं'दे ते है गै ना, जेह्ड़े पीएमओ। असें बठालेआ तुसें पीएमओ दी कुर्सी पर, तुस सानूं भुल्ली गे अज्ज। कोई गल्ल निं, अग्गूं बी इलैक्शन औनियां, इ'नें बंगाल च गै पता लग्गी जाना। अस राजनीति करनी ऐ, अस अपना हक लैना आए दा, बार बार सानूं उस बक्खी लेआ दे न। केह् आखचै सर, हून रिक्वेस्टां करी करी थक्की गेआं, लेकिन एह् सोचदे न उट्ठी जान गे, जवाक कुट्टदे न। नेईं ते भाई साहब, थोह्ड़ा इत्थै आओ। बाद फिर अगर नेईं गल्ल सुनदे ते फिर तुस भी मैदान बिच उतरी आगे, राजनीति करगे? नेईं जनाब, असें शौंक निं ऐ राजनीति करने दा, असें इक्कै शौंक ऐ फौज बिच जाना। अच्छा। ते ओह्दे लेई तुसें पता तिन्न स्टेज होंदी ऐ, फिजिकल, मैडिकल, रिटन। ओह् असें सारे गै पास कीते दा ऐ। लेकिन असें फिर बी इत्थै बैठे दे अज्ज 62 दिन होई गे न। असें शौंक ते हैनी ऐ इत्थै ठंडू बिच ते गर्मी बिच बैठने आं, बरखा बिच बैठने आं इत्थै। हून दिक्खो हून केह् करदे न। एह् मुड़ा बमार ऐ, रातीं बमार होएआ। कोई निं आया इसी दिक्खने गी? कोई निं आया जनाब। इक बारी दवाई आह्नी दित्ती इसी ते हाली तक्कर कोई फर्क निं लग्गेआ। होएआ केह् इसी? तुसें पता जिसलै रुट्टी निं थ्होऐ इंसान दी ते ओह्दे अंदर जेह्ड़ी एनर्जी घटदी जंदी ऐ। ते ओह्दी बजह कन्नै बचैरा ढिल्ला पेदा, किन्ने इ'यां सुक्की गेदा, अम्बै दी गुली होंदी सुक्की, इ'यां सुक्की गेदा। उसने कोई डाक्टर गै सद्दी ओड़ना हा, कोई हैल्प करदा। डाक्टर सद्दने लेई जनाब पैसे जरूरी न। हून असें इत्थै ध्याड़ियां ते ला दे निं ऐ कि असें इत्थै बैठे दे जां असें कोई पैसे देआ दा, अपोजिट पार्टी असें पैसे देआ दी, जां रविंदर रैना होर पैसे भेजै, जां डाक्टर साह्ब होर अपनी कोठी च भेजै कि असें इक चैक देई ओड़दे हे ते असें इसी दस्सी ओड़दे हे। हून पैसे गै निं ऐ साढ़े कोल ते असें कुसी दसचै? पिच्छें बी निं हटना हून। पिच्छें केह् करगे हटियै हून? रुकी जाओ फिर, नेईं ते 6 म्हीने होर रुकी जन्ने आं, इलैक्शन आई लैन देओ। फिर जां असें हटी जाह्गे जां एह् हटी जाङन, इक केह्ड़ा कम्म होग? दोस्तों, ये देखें, ये अपनी ज़िद पर अड़ गए हैं, लेकिन कार्यालय के दर्शन करवाना आप लोगों को ज़रूरी है। अच्छा, हमारे साथ एक यहाँ पर आम आदमी पार्टी के लीडर भी हैं। अच्छा सर, आप अचानक ये बच्चा बीमार है, इसकी जानकारी लेने तो नहीं आए? जी, बच्चा हमारा बीमार है, इसकी जानकारी भी लेनी है, हेल्थ के बारे में भी जानना है और हमारे जो टीम के लोग हैं, हमारे जो यहाँ बच्चे बैठे हुए हैं, इनका हाल चाल लेने वो आते रहते हैं। आप देख सकते हैं इस सरकार की जो ज्यादती देख सकते हैं, बीजेपी सरकार की। देखिए, जब वोट मिलता है, सरकार क्या होती है? सरकार वो होती है कि नेशन को आगे बढ़ाए। सरकार वो होती है कि नेशन को तरक्की की राह पर लाए। सरकार वो होती है कि हर प्रयत्न करे कि अपने नेशन को नंबर 1, दुनिया का नंबर 1 नेशन बनाने के लिए। आप देख सकते हैं कि नेशन नंबर 1 कैसे बनता है। मैं चाइना की बात करूंगा। चाइना ने दो चीज़ों पे कभी कॉम्प्रोमाइज़ नहीं किया। चाइना हिंदुस्तान से 2 साल बाद आज़ाद हुआ, लेकिन आज वो अमेरिका को टक्कर दे रहा है। चाइना ने एजुकेशन और हेल्थ, आप देख सकते हैं एजुकेशन का आज स्तर हमारे हिंदुस्तान में क्या हो गया है। आज हेल्थ की फैसिलिटी सबको नहीं मिल पा रही है। हमारा यूथ, ये हिंदुस्तान को आगे ले जाएगा। हिंदुस्तान ताकतवर होगा, हिंदुस्तान नंबर 1 होगा, हिंदुस्तान जो है बुलंदी तक पहुंचेगा ये यूथ के कारण। आज आप देख सकते हैं, 2 महीने से ज़्यादा हो गया, हमारे यूथ कहाँ कहाँ से आए हुए हैं, इनकी कितनी कंडीशन हुई। इस बीच आपकी पार्टी इनको हेल्प कर रही है? देखिए, हेल्प हम सबको करनी चाहिए। हम भी इनको पता लेने आ रहे हैं, हम भी इनकी जान रहे हैं। जब हमारी सरकार आएगी, दिल्ली में हमने क्या किया है, ये तो अब दुनिया में फेमस हो गए हैं। दुनिया के कोई भी अगर यहाँ नुमाइंदा आता है हिंदुस्तान में, केजरीवाल साहब के स्कूल, केजरीवाल साहब के हॉस्पिटल देखने ज़रूर जाता है। जहाँ जहाँ हमारी सरकार होगी, हम वही दिल्ली का मॉडल लाएंगे। आप देख सकते हैं अभी केंद्र सरकार, मोदी सरकार कितनी जो है वो अफरा तफरी में आ गई कि हमारे जो अधिकार हैं दिल्ली सरकार के, कॉन्स्टिट्यूशनल बेंच, सुप्रीम कोर्ट के कॉन्स्टिट्यूशनल बेंच ने ये बोला है कि इन तीन चीज़ों को छोड़कर सारी की सारी पावर दिल्ली की चुनी हुई सरकार के पास है। आपने देखा किस तरह उन्होंने पूरे अधिकार एलजी को दे दिए हैं। तो इससे साफ जाहिर हो जाता है कि ये नहीं चाहते कि लोगों की वेलफेयर हो, लोगों को सुविधाएं मिले, हिंदुस्तान तरक्की करे। ये सिर्फ अपनी कुर्सी के सखे हैं, ये सिर्फ, they are power hungry people। इनको हिंदुस्तान से, देश से और हमारे यूथ से कोई लेनी देनी नहीं है। तो आप इन युवाओं को ये बात नहीं समझा सकते कि कुछ नहीं मिलने वाला है, आप घर जाएं और किसी और कार्य में अपना योगदान दें, एनर्जी जो है वो वेस्ट ना करें, उसे सही जगह इस्तेमाल करें? देखिए सर, अगर ये बात होती जब हिंदुस्तान गुलाम था, अंग्रेज़ों का राज था, अगर ये चीज़ होती, अगर तब के वहाँ लोग अपनी जनता को बोलते कि कुछ नहीं मिलने वाला, तो आज हिंदुस्तान आज़ाद नहीं होता। जब हक नहीं मिले तो हमारा ये कॉन्स्टिट्यूशनल अधिकार है कि हमने प्रोटेस्ट करना है और अपना हक लेना है। ये हक जो है, ये हिंदुस्तान को आगे ले जाने के लिए है, हिंदुस्तान को पावरफुल बनाने के लिए। अगर ये बेरोज़गार रहेंगे, इनको एम्प्लॉयमेंट नहीं मिलेगी, अनएम्प्लॉयड रहेंगे, तो ये अपना अधिकार कैसे पा पाएंगे? तो ये चोरियां करेंगे, डाकू बनेंगे। तो क्या हिंदुस्तान को हम इस राह पे ले जाएंगे? बिल्कुल नहीं। बड़ी ज़्यादा नौकरियां हैं, इनकी नीयत ठीक नहीं है। ये नहीं चाहते कि युवा आगे बढ़े, ये नहीं चाहते जम्मू कश्मीर की तरक्की हो, ये नहीं चाहते हिंदुस्तान की तरक्की हो। तो यही आप देख सकते हैं कि 2 महीने से ज़्यादा यहाँ बैठे। ये फैसला किसको लेना होता है? जैसे पुलिस डिपार्टमेंट या इनके जैसे डीजी हैं, इन्होंने फैसला लिया, ये कौन कौन सा फैसला? कि जैसे बीएसएफ, सीआईएसएफ के जितने भी लोग लगे, उसका फैसला कौन लेता है, सरकार कि डीजी? देखिए, एग्जैक्ट जो इसकी जो बिल्कुल जो टेक्निकल चीज़ें हैं, उसमें तो मुझे पता नहीं है, वो तो उनको पता होगा डिपार्टमेंट को। But according to these people, जब ये कह रहे हैं एडवर्टाइजमेंट हुई, इनको पीएमओ के जो मंत्री हैं जितेंद्र सिंह साहब, उन्होंने आश्वासन दिया कि इतनी पोस्ट इनको दी जाएगी। जब इन्होंने आपने इंटरव्यू लिया, इन्होंने बोला कि मेडिकल हो गया है। जब इतने लोगों का मेडिकल हो गया है, आश्वासन दिया गया कि डीडीसी इलेक्शन हमें जिताओ, उसके बाद आपको पोस्ट दी जाएगी, तो क्यों नहीं दी जा रही? अगर सपोज मान लीजिए एडवर्टाइजमेंट में नहीं है, तो इनकी सरकार है केंद्र में, एलजी आपको पता है, एलजी किसका नुमाइंदा होता है? वो होता है केंद्र सरकार का। तो कितना टाइम लगेगा? हमारी सरकार ने खरीद कर बिजली लोगों के दी, पानी मुफ्त करवाया, जो आज दिन तक 70 साल में कहीं नहीं हो पाया। कितनी चीज़ें दी है जो कोई नहीं सोच सकता था कि जो एजुकेशनल इंस्टीट्यूशंस हैं टॉप मोस्ट होंगे, कोई नहीं सोच सकता था कि हेल्थ सुविधाएं इतनी ज़बरदस्त होंगी। कितनी कोर्ट्स ने बोल दिया है कि केजरीवाल साहब का मॉडल लगाया जाए। आज पूरे वर्ल्ड में बोला जा रहा है कि केजरीवाल से सीखो। जब हम कर सकते हैं दिल्ली में, तो यहाँ क्यों नहीं कर सकते? यहाँ तो इतने ज़्यादा रिसोर्सेज हैं हमारे जम्मू कश्मीर में। Will power होनी चाहिए, अच्छी नीयत होनी चाहिए। जब ये चीज़ हो, तो अकेला इंसान हिमालय को चीर कर वहाँ दरिया ला सकता है। क्या नेताओं को, जिस तरह से डॉक्टर जितेंद्र सिंह जी ने कहा कि 2000 वैकेंसीज जो हैं इनको दी जाएगी, इस तरह के बयान देने चाहिए कि पता हो कि बाद में फंस जाएंगे? इस तरह की बयानबाजी, ऐसे आप भी कह रहे हैं, हम जम्मू कश्मीर के पहले रीजन में जाने के बाद, उस रीजन के बारे में जानने के बाद ही आप कोई लोगों को बताएं कि हम ये कर सकते हैं। ऐसा कोई फैसला लें कि आप भी आश्वासन देंगे और बाद में खुद ही फंस जाएंगे जैसे? देखिए, मैं एक चीज़ बोलूँगा, जब हमारा मैनिफेस्टो तैयार हुआ दिल्ली का, वो आपने देखा, वो पूरी चीज़ें हुई। अगर कोई भी बयान देता है, कोई भी हो, अगर बयान दे रहा है तो उस चीज़ को ऑनर किया जाए। या तो आप बेवकूफ़ बना रहे हैं वोट बैंक पॉलिटिक्स के लिए, या जैसे आपने खुद ही बोला, आपको पूरे रीजन के बारे में नॉलेज ही नहीं है। दोनों में से कोई चीज़ तो होगी। जब इनको आश्वासन दिया गया कि इनको पोस्टें दी जाएंगी, तो वो दी जानी चाहिए। क्या दिक्कत है उसमें? चलिए, लास्ट में मुझे ये बता दो, ये बीमार है, तो आप कोई हेल्प कर रहे हैं, आपकी पार्टी इनको? जी, मैं पूरे अपने जम्मू कश्मीर के वासियों को ये बोलना चाहूँगा कि आप सबका आज फ़र्ज़ बनता है, इन हमारे बच्चों के साथ आएँ, इनकी हेल्प करें। ये बच्चा बीमार है, इसकी हेल्प करनी बड़ी ज़रूरी है। तो मैं स्टेट समाचार के माध्यम से अपने डॉक्टर दोस्तों को भी बोलना चाहूँगा, कृपा आप आएँ, जो बच्चा बीमार है, ऑन ह्यूमैनिटेरियन ग्राउंड्स इसका इलाज करें, इसको ठीक करें। आपका बहुत बहुत शुक्रिया। शुक्रिया सर, हमसे बातचीत करने के लिए। तो कार्यालय के दर्शन ज़रूर आपको हम करवाएंगे, लेकिन ये बच्चा देखें, ये यहाँ पर बीमार है और यहाँ पे जो भाजपा के कार्यकर्ता हैं, भाजपा के लीडर हैं, वो एक बार भी इस तरफ नहीं आते। जब इलेक्शन होते हैं, जब उससे पहले ये लोग, जब सत्ता में नहीं होते हैं तब बहुत प्रदर्शन करते हैं, लोगों को काफ़ी बातें ये लोग कहते हैं कि हम ये कर देंगे, वो कर देंगे, लेकिन जब बात सत्ता में बैठकर लोगों की वो सारी मांगें पूरी करने की आती है, तब ये लोग कहीं ना कहीं नज़रअंदाज करते हैं लोगों को, और उसका खमियाजा पिछली पार्टियों को भी भुगतना पड़ा है और इन पार्टियों को भी। मुझे लगता है इस पार्टी को भी शायद भुगतना ना पड़े, लेकिन पॉलिसी क्या है इनकी, ये लोग क्या चाहते हैं, ये तो यही जाने, क्योंकि इनकी सीनियर लीडरशिप जो भी फैसले ले रही है वो हो सकता है समाज हित में ले रही हो, लेकिन समाज का अगर अहित हुआ तो कहीं ना कहीं मुश्किलों में पड़ सकते हैं। लेकिन हम लोगों से कहना चाहेंगे कि ये बच्चा बीमार है, यहाँ पर कोई ना कोई एस्पिरेंट जो है वो रोज़ दूसरे दिन बीमार हो ही जा रहा है, क्योंकि ये लोग यहीं रह रहे हैं और ये मानने के लिए भी तैयार नहीं है। और डॉक्टर जितेंद्र सिंह जी के एक बयान पर ये लोग अड़ गए हैं कि ये कहते हैं कि डॉक्टर जितेंद्र सिंह ने कहा था, तो उनको पूरी करनी चाहिए वो बात, लेकिन वो भी पूरी करने के लिए तैयार नहीं हैं और ये हटने के लिए भी तैयार नहीं है। लेकिन एक सीनियर लीडर को जो भी बयान देना चाहिए, हमें लगता है कि वो सोच समझ कर दें और सोच समझ कर बयान दें, ताकि वो बाद में फंसे ना, क्योंकि लोग उनके बयानों के ऊपर, उनकी बातों पर बहुत ज़्यादा विश्वास करते हैं, अंधभक्तों की तरह भी विश्वास करते हैं। तो बयान ऐसा दें जिससे बाद में वो भी प्रॉब्लम में ना आए और लोगों को भी परेशानी ना हो। बाकी आप लोग देखते रहें दैनिक स्टेट समाचार। मुझे और मेरे सहयोगी अरुण डोगरा को दें इजाज़त। नमस्कार।